महान सामर्थ्य परमेश्वर पिता, आज के दिन के देखे के लिए प्रभु जी धन्यवाद। तो चरणों करे तो अपन पवित्र वचन से बातें कर राजा। प्रभु, हमें आनंदित कर, तसल्ली दे, एक एक के दिल के छू। प्रभु जी, पवित्र आत्मा के अभिषेक उतरने भैलो। हे मेरे प्रभु, चंगा करने वाला की सामर्थ को तो बढ़ा प्रभु जी। खाली हाथ वापस लौटने ना पाए प्रभु। जो मन दिल में सोच किया है, पूरा होने पर परमेश्वर। पवित्र आत्मा में स्वागत करता हूँ। अपने सामर्थ्य हाथों को बढ़ा और प्रभु, जिसके जिसके जीवन और शरीर में रोग है, उनके चले जाए। तेरे वचन के द्वारा तू चंगा कर। धन्यवाद देता हूँ। मैं अपने को भी तेरे हाथ में देता हूँ। तेरा अभिषेक से भर, मेरे मुख से बोल, तेरी प्रशंसा हो, तेरे बड़ाई हो, सामर्थ्य काम होने दे। तेरे वचन की सामर्थ्य होने पाए, शैतान की सारे बंधन टूट जाए। यीशु के नाम से मांगता हूँ, आमीन, आमीन, हालेलुया। आज के विषय है कि प्रार्थना युद्ध शैतान के पराजित करेगा। हालेलुया। प्रार्थना युद्ध, हम लोग के युद्ध मांस और लोहू में नहीं थे, लेकिन कहाँ में है? प्रार्थना है। Praise the Lord. इसलिए प्रार्थना युद्ध शैतान के पराजित कर, माने जीतेला। बोले, जीते कोला कि हारे कोला? सच्ची कहा। Hallelujah. Praise the Lord. हाँ, एक दूसरे के हाथ मिलाई कहा, शैतान के शैतान के जीते का है। जीते का है। शैतान के शैतान के यीशु यीशु हरुआ है। हरुआ है। हमें के भी हमें के भी अधिकार दी है। अधिकार दी है। शैतान के जीते का है। जीते का है। ना डरावे। ना डरावे। यीशु नाम में। यीशु नाम में। खड़ा हो जा। खड़ा हो जा। हालेलुया। Hallelujah. Bible के रे पाले तान मान चला तोरे चला जाबा यीशु पासे। बाइबल के रे पाले तान मान चला तोरे चला जाबा यीशु पासे। यीशु नाम के चला भाई, यीशु नाम के चला भाई, चला तोरे चला जाबा यीशु पासे। यीशु नाम के चला भाई, यीशु नाम के चला भाई, चला तोरे चला जाबा यीशु पासे। सबे जनावा, चला जोरे चला नवा यीशु गावे। हालेलुया। और यीशु नाम के हर एक के जीवन में जलाना है। हालेलुया। हर एक के जीवन में क्या करना है? ज्योत करना है। इसलिए जब एक जीवन में यीशु के मेरे को ज्योति पहुंचेला तो शैतान पीछे पड़ जाएगा। पढ़े कि नहीं पढ़े? हालेलुया। शैतान विरोध कर मेरे को। प्रेज the Lord. लेकिन आज हमें के प्रार्थना युद्ध में आगे बढ़ना है। हालेलुया। प्रार्थना युद्ध में क्या करना है? आगे बढ़ना है। प्रेज the Lord. Hallelujah. इसलिए पौलुस कहेला मेरे प्रिय तिमुथी के कि विश्वास कर अच्छा कुश्ती लड़। हालेलुया। ऐसा कहे, का कहेला? विश्वास कर अच्छा कुश्ती लड़। प्रेज the Lord. आज हमें कि विश्वास कर अच्छा कुश्ती लड़ेगा। जे विश्वास के कुश्ती लड़ेला मेरे प्रियो को कभी लज्जित नहीं होगा, लेकिन विश्वास के अच्छा कुश्ती लड़ना। प्रेज the Lord. Hallelujah, hallelujah. यीशु मसीह की, क्योंकि यीशु नाम के जलाए के लगी शैतान भी बहुत रुकावट करेला। हालेलुया। हाँ, शैतान भी क्या करेला? रुकावट करेला। प्रेज the Lord. Hallelujah. हाँ, thank you Jesus. Hallelujah, hallelujah. और एक गीत गाओ। ओ जीवन केर डोंगा डोले, प्रभु मोके तोय पार लगाए दे। यीशु जीवन केर डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। ओ जीवन केर डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। यीशु जीवन केर डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। सागर में हाल चाल, सागर में हाल चाल, हालेलुया। सागर में हाल चाल, सागर में हाल चाल, हमके तोय पार लगाए दे। प्रभु जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। सागर में कोई प्रभु चल के दिखा ले। हालेलुया। सागर में कोई प्रभु चल के दिखा ले, हमके भी चल के सिखाए दे। प्रभु जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। दिल में तेरा मन के बजाए ले रे। दिल में तो तेरा मन के बजाए ले रे, हमके दीवार तेरे प्यारे। यीशु जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें तोय पार लगाए दे। यीशु जीवन के डोंगा डोले, प्रभु हमें। तेरे डोंगना डोले प्रभु मने तोहे पार लगने। यीशु जीवन तेरे डोंगना डोले प्रभु मने तोहे पार लगने। हालेलुया। दुनिया में पाप और बुराई भरा है। Praise the Lord, hallelujah. लेकिन आज हमें, मेरे प्रियो, प्रार्थना युद्ध लड़ना है। आज मेरे प्रियो, प्रार्थना युद्ध नहीं लड़ी तो मेरे प्रियो, उस रईस के देखेगी नहीं बनी, क्योंकि दुनिया में क्या भरल है? बुराई भरल है। हालेलुया, हालेलुया। और यीशु मसीह, मेरे प्रियो, आज पाप और बुराई से निकला है उद्धार की है। Praise the Lord. इसलिए वो हिम्मत देवेला, वो हमें के साहस देवेला, वो हमरे के साथ चलेला। हालेलुया। हमरे के साथ चलेला। अदृश्य परमेश्वर हमरे के साथ चलेला। यीशु मसीह नहीं दिसेला, हालेलुया, लेकिन वो काम करके दिखाएगा। दिखाए, नहीं दिखाए? Praise the Lord. यीशु मसीह नहीं दिसेला, लेकिन वो काम करके दिखाएगा। हालेलुया। यीशु मसीह की। इसलिए मेरे प्रियो, ईसाइया से परमेश्वर तुम दिनों से बात करत रहे, लेकिन हमारे वचन के खोला ईसाइया 41। ईसाइया 41, 10 से 13 पद तक पढ़ा। मत डर, क्योंकि मैं तेरे संग हूँ। हाँ, मत डर, मैं तेरे संग हूँ। इधर उधर मत तक, इन्हें उन्हें नहीं देखबे, क्योंकि मैं तेरा परमेश्वर हूँ। मैं तो परमेश्वर ही हूँ। मैं तुझे दृढ़ करूँगा मैं तुझे दृढ़ करूंगा और तेरी सहायता करूँगा और तेरी सहायता करूंगा। अपने धर्म में दाहिने हाथ से मैं तुझे संभाले रहूंगा। अपने धर्म में दाहिने हाथ से मैं तुझे क्या रहूंगा? संभाले रहूंगा। हालेलुया। धर्म में दाहिने हाथ। Praise the Lord, hallelujah. कोनो तो द्वार लेंगा हाथ से द्वार की दाहिने हाथ से द्वार। परमेश्वर आज मसीहों का परमेश्वर आज दाहिना हाथ के परमेश्वर है। Hallelujah, hallelujah. Praise the Lord. हाँ, बोले दाहिना हाथ के परमेश्वर। कोई कोई, मेरे प्रियो, बहुत मन क्या कर लेगा हाथ के मैंने उठाए ना वेट कर लेकिन नहीं, ऐसा नहीं का। हाँ, दांत चलते चलते कौन हाथ उठाए? क्यों ऐसा उठाए को मन के मैं स्वागत नहीं करो ना, क्योंकि मोर ईश्वर कौन हाथ के रखे? दाहिना हाथ के ईश्वर रखे। सब बात के सिवा। Praise the Lord, hallelujah, hallelujah. क्योंकि दाहिना हाथ जो करेला, बाएं हाथ कभी करेंगे नहीं जानेला, है कि नहीं? यहाँ कोनो कटाए गेले लेगा पे भात खाए बेस लगे, कैसा लगे? हाँ, नाक बटे चढ़ेली कने जाए। हालेलुया, हालेलुया। हाँ मेरे, मैं तुझे दहीना अपने दहीना हाथ धर्म में दहीना हाथ में क्या करूंगा? संभाले रहूंगा। परमेश्वर आह्वान करते, परमेश्वर वादा करते, परमेश्वर बताए चाहते कि मैं तो के अपन धर्म में दहीना हाथ में संभाल के रहो। हालेलुया, हालेलुया। तो ये दहीना हाथ के का रहे? पहले लेगा हाथ के किना लगे। ध्यान देवा मेरे प्रियो। Praise the Lord. लेकिन लेगा हाथ के यीशु कहला कि दाहिना हाथ जो काम करी, लेगा हाथ उके करे नहीं पारी। हालेलुया। कि धर्म दाहिना हाथ में संभालने वाला परमेश्वर आज रवि मन से बातें करे चाहेगा। Praise the Lord. और the पढ़। मत डर। मत डर, क्योंकि मैं तेरा संग हूँ। हाँ, पहला बात क्या कहा था? मैं तो संग में हूँ। हालेलुया। मैं तो संग में हूँ। Praise the Lord. उसके बाद इधर उधर मत तक, हाँ, इन्हें उन्हें ना देख, क्योंकि मैं तेरा परमेश्वर हूँ। हालेलुया। इन्हें उन्हें ना देख, मैं तो परमेश्वर एक हूँ। Praise the Lord. हाँ। मैं तुझे दृढ़ करूंगा। हाँ, मैं तुझे क्या करूंगा? दृढ़ करूंगा, दृढ़। हाँ। और तेरे सहायता करूंगा। तेरे सहायता करूंगा। अपने धर्ममय दहिने हाथ में अपन धर्ममय दहिने हाथ में हाथ से मैं तुझे संभाले रहूंगा। का जो बात कहला? पहला का कहला? पहला बात का कहला? मैं तेरे साथ रहूंगा। दूसरा, हाँ, हिने उने ना देखबे, मैं तो परमेश्वर है को। हाँ, तीसरा? मैं तुझे हाँ, तो के मैं दृढ़ करूं। तो विश्वास के कैसा नहीं चाहिए? दृढ़ होना चाहिए, एकदम दृढ़। दृढ़ कहले का सोचा? कैसा सोचा? दृढ़ कैसा कहे? हाँ, मजबूत। कैसा? मजबूत। और कुछ है? पकोट। मजबूत, पकोट, और क्या है? हाँ। सहायता करूंगा। रुक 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 जी, दृढ़ के विषय में कहा। हालेलुया। पकोट, मजबूत और हाँ, साहस तो अलग है। तो साहस तो साहस है, लेकिन तो साहस नहीं रहे तो दृढ़ तो नहीं करेगी। दृढ़ के विषय में कहा जा रहा है। Praise the Lord, hallelujah, hallelujah. दृढ़ है कि नहीं? घर बनाए तो जब कलम बने, नीचे से कंक्रीट के उठाए तो घर बहुत दृढ़ रहे कि नहीं रहेला? हालेलुया। हाँ, मेरे प्रियो, तो ओहे देखे, परमेश्वर अपन बच्चन से एक एक विश्वासी के ऐसा करे चाहते और कहते कि मैं तो संग में रहबो, तो परमेश्वर होबो, तो के मैं दृढ़ करबो, उसके बाद सहायता करबो। दृढ़ होबे होले में का करबो? सहायता करबो। केकर कर मन जल्दी से टल जाएगा? चला, हाथ उठाओ। केकर कर मन खूब जल्दी से ही नहीं होना? जल्दी से माने वो गिरे खोजेला, गिरेला। हालेलुया, हालेलुया। केकरो नहीं होला सन? ना लुकावा। Praise the Lord, hallelujah. जब दृढ़ होबे होले मैं परमेश्वर कहते मैं तो क्या करबो? सहायता करबो। का में दृढ़ करेला? कैसा नहीं बोली में, बच्चन में अच्छा बात के बोले लगे है ना, परमेश्वर के रईस के बीज के बुने लगे। हालेलुया। और दृढ़ हो जाएगा भाई, बीज के बुने लगे, दृढ़ हो जाएगा। Praise the Lord, hallelujah. हाँ, तब मैं तो के दृढ़ करबो, सहायता करबो, उसके बाद धर्म में दहिना हाथ में संभाल के लेबो। जब दृढ़ होबे तब सहायता करबो, पहले मैं संग में रहबो। हालेलुया। हाँ, मैं संग में रहबो, ऐसा कहेला। ध्यान देबो, हर एक बात के ध्यान देबो। तो परमेश्वर मोर संग में रहेला, जीसस मोर संग में रहेला। होले जे जे हर जीसस के संग में रहेला, वो एक एक दूसरे के ऊपरे में मेरे की नफरत नहीं करेला। देखा, रउरे मन अपन अपन जीवन के आशीष के का को चुराएला भी जानबा। हालेलुया। जाति दृढ़ता जे विश्वास व्यक्ति रही, वो एक दूसरे के ऊपरे नफरत नहीं करी। हालेलुया। काहे कि उकर उकर फल के भोग अपने भोगी, तो के उकर में ढुके न थे। यदि वो भूल करते तो उकर फल निश्चय मिली। मिली कि नहीं मिली? रखा है उकर लगे। इसीलिए परमेश्वर एक व्यक्ति के ऐसा बनाए चाहते। पहले कहा थे कि मैं तो संग में हूं। हालेलुया। पहला बात तो बता थे, मैं तो संग में हूं। Praise the Lord, hallelujah, hallelujah. मैं तो संग में हूं। देखा, पतरास मन के, पौलुस मन के बड़ी बड़ी सभा के बीच में खड़ा कर रहे हैं। हालेलुया। बड़ी बड़ी सभा, अर्किपायुस, हाँ, अर्किपाउस और का इफिकोरी, ऐसा गोटे गोटे धर्म के सभा रहे। वो सभा में वो उनके खड़ा करके पूछत रहा है कि तोहरे ये काम का लगिन करा था? यीशु के नाम के प्रचार न करबोगे कि बहुत मन के डटत रहे। हालेलुया। बहुत डटत रहे मेरे प्रियो। लेकिन यीशु ही परमेश्वर के काहे के रूप के। Praise the Lord. सब मन परमेश्वर के भुलाए गेला है। हालेलुया। परमेश्वर के रूप के खोई दिला है। Praise the Lord. इसलिए जो परमेश्वर के रूप से अलग है ना, वो व्यक्ति एक दूसरे के नफरत करेगा। समझ में आते हैं? काहे कि मैं परमेश्वर के रूप के लिए हूं, तो परमेश्वर के रूप के एक दूसरे के रूप में ऊपर मुख्य क्या करेगा है? बनाएगा है। यीशु यही बनाएगा, लेकिन दुनिया में आए। हालेलुया। जब संसार के हुई गेला, अंधकार के हुई गेला, तो अंधकार के रीति विधि में चलेला, चले कि नहीं चलेला? जब मेरे पे अंधकार के रीति विधि में चल करके ओके कोनो फायदा नहीं मिलेला, ओके कोनो आशीष नहीं मिलेला, ओके कोई जीवन नहीं मिलेला। हालेलुया। जीवन एक ही मिलेला जो खा पी करके आजाद में रहेला। वो जीवन परमेश्वर के ना लगे। Praise the Lord. खा पी करके आजाद में रहना, वो जीवन परमेश्वर के ना लगे। हालेलुया। वो जीवन संसार में रह के और वो संसार एक दिन अंत हुई। हुई कि नहीं हुई? हालेलुया। वो जीवन संसार के रह के और वो संसारिक जीवन अंत हुई। इसलिए वो संसारिक जीवन के अंत होए से, मेरे प्रियो, एक व्यक्ति को जब यीशु मसीह के जानेला, हालेलुया, तो यीशु मसीह के पीछे चले लगी जब वो स्टार्ट करेला, खड़ा होएला, तो मेरे प्रियो, वो बताए चाहेला और कहेला कि ना डराओ, मैं तोर संग में आहूं। हालेलुया। ना डराओ, मैं तोर संग में आहूं। हिने हुने ना देख, मैं तोर ईश्वर ही को, मैं तो के का करबो? छुड़ाबो। हालेलुया। मोर बटे देखबे, मोर बटे तो भरोसा रखबे, भले मैं तो के छुड़ाबो और तो के दृढ़ करबो। हालेलुया। और सहायता करबो, दृढ़ होबे होले मैं सहायता करबो। Praise the Lord. Hallelujah. मैं जेखन शुरू में खड़ा होलो, बहुत कुछ होला मेरे प्रियो, लेकिन परमेश्वर ने मोके दृढ़ कर है और आज इतने आत्मा मेरे प्रियो परमेश्वर के राज के प्रवेश में आए। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ मेरे प्रियो, परमेश्वर के राज के दरवाजा में पहुंचे वाला आज हमें अपने आप के देखना है कि मैं दृढ़ होना है। हर मुसीबत में दृढ़ होना है, हर बातों में दृढ़ होना है। Hallelujah, hallelujah. Praise the Lord. दुनिया के आदमी मन पहले एडवांस बुकिंग भी रहेगा। काम में बुकिंग भी रहेगा। हालेलुया। काम में बुकिंग भी रहेगा। Praise the Lord. दुनिया के आदमी मन पहले एडवांस बुकिंग करे। कैसा है, बताइए करो। हाँ, परदेश जाएगा। निर्मला का होते परदेश जाएगा तो टिकट कटाए ना। वो तो कमाए खाए लेकिन परदेश जाएगा, लेकिन टिकट कटाए। जीवन के सुरक्षा बुकिंग कैसे कराए ना? चलो बताओ, ये बताइए करो संजय, जीवन के सुरक्षा बुकिंग कैसा है? हाँ, शामिल, प्रभु में शामिल हो जाता है। Praise the Lord. Hallelujah. ध्यान दो, हम का बताओ, जीवन के एडवांस बुकिंग मेरे प्रियो, एक एक ठू एखन कार्ड मिल है, मिले कि नहीं मिले? कई मुख्य लॉबी का होता तो क्या करने लेगा? समय कुर्सी में लगना भाग कर देंगे, क्या कर लेंगे? वो तो सामने पहुंच भी नहीं लेंगे। Hallelujah. Praise the Lord. Advance booking है कि नहीं? कहाँ बुकिंग के रहा? लेकिन परमेश्वर को जीवन लगी कहा थे कि मैं तो संग में हूं, कि शरीर लगी कहा थे कि जीवन लगी कहा थे? कौन सा जीवन? शारीरिक जीवन नहीं। देखा, आत्मा को यदि पाप में नहीं बचाते तब तक मनुष्य के शरीर में कभी रोग नहीं आएगी, ये गारंटी मैं कहता हूं। हालेलुया, हालेलुया। हाँ, ये गारंटी दी कि मैं कहा। Praise the Lord. Hallelujah. मैं राती खन 3 बजे जगलो। आज मैं प्रार्थना करता हूँ, प्रभु के का वचन बताओ, मुझे बताओ। हालेलुया। जब तक नहीं बता दे तो मैं कहीं असहाय में रहूँ, मैं शंका असहाय में बिछाना वाले लेपटा लाऊं और मैं प्रार्थना करता हूँ। हालेलुया। 1 घंटा 4 बजे के बाद 4 बजे मुझे परमेश्वर बता है। हालेलुया। और कहा थे कि प्रार्थना जो शैतान के पराजित करेगा। हालेलुया। प्रार्थना युद्ध को शैतान के क्या करेगा? पराजित करेगा। शैतान सब समय मनुष्य के मन के चुराए लगे रेडी रहेगा। रह नहीं रहेला। हाँ, मनुष्य के मन के चुराए के लगे रेडी रहेला सब समय। इसीलिए पौलुस मेरे प्रिय थिस्सलुनीके के पत्री में कहेला कि निरंतर का करा? जुटते रहा। हालेलुया। निरंतर का करा? प्रार्थना करा। प्रेज the Lord. निरंतर, हाँ, एक एक शब्द में मेरे प्रिय प्रार्थना की याद करा। प्रेज the Lord. काहे की प्रार्थना जो शैतान के का करी? जीतक के शक्ति दी। इसलिए परमेश्वर कहते कि मैं तो संग में आऊं। यीशु मसीह भी चेला मन संग में रहते हुए कहला कि तोरे प्रार्थना करा कि परीक्षा में नहीं पड़वा। Hallelujah, hallelujah, praise the Lord. हाँ, परीक्षा में नहीं पड़वा। लूका 22 उका 40 और 46 बार पढ़ा। हे पिता, यदि तू चाहे तो इस कटोरा को मेरे पास से हटा ले। 40, हाँ, 22 के 40, 22 के 40 ना। उस जगह पहुंचकर उसने उनसे कहा, प्रार्थना करो कि तुम परीक्षा में ना पड़ो। हालेलुया। के कहा थे? यीशु संग में है कि ना थे? यीशु संग में है कि ना थे? हालेलुया। वो जगह पहुंच करके मेरे प्रियो, जहां प्रार्थना करके जगह है, वो जगह पहुंच करके अपन चेला के कहा थे कि प्रार्थना करो कि तुम परीक्षा में ना पड़ो। फिर आगे, और वो आप उससे आगे एक के ढेला फेंकने के दूरी पर गया और घुटने टेक कर प्रार्थना करने लगा। प्रार्थना करने लगा। हो जाता दुनिया के ईश्वर, हालेलुया, इस पाप में जीवन के बहकाए वाला ईश्वर मेरे प्रियो एक मनुष्य के मन के गलत फहमी में, गलत बातों में फंसाएला। हालेलुया। लेकिन आज जिंदा परमेश्वर जो हमारे के संग रहे वाला परमेश्वर कहा थे कि तोरे मन प्रार्थना करा कि परीक्षा में ना पड़वा। हालेलुया। इसलिए आज सबके प्रार्थना करे के लगी आज प्रभु ने सिखाएला। प्रेज the Lord. प्रार्थना करे सिखा, जब तक प्रार्थना करे नहीं सिखवा जाए नहीं मिली। हालेलुया। क्योंकि प्रार्थना आत्मा से होएला। Praise the Lord. Hallelujah. तो वो आत्मिक आत्मा के जो आदम की दी रहे, हालेलुया, वो आत्मा की यीशु मसीह आज एक विश्वासी जीवन में लानेला। हालेलुया। और वो कहेला कि तोरे प्रार्थना करा कि परीक्षा में नहीं पड़वा। 46 बात। और उसने कहा, और उसने कहा, क्यों सोते हो? क्यों सोते हो? उठो, उठो, प्रार्थना करो, प्रार्थना करो कि परीक्षा में ना पड़ो। ना पड़ो। क्यों सोते हो? हालेलुया। कहाँ लगे सुता था, उठा और प्रार्थना करा कि तुम्हारे परीक्षा में नहीं पड़ो। ऐसा यीशु मसीह अपन चेला मन के मेरे प्रियो का करेला? दृढ़ करेला। हालेलुया। इसलिए परमेश्वर कहला कि मैं तोहरे के का करबो? दृढ़ करबो। दृढ़ करे के बाद मैं तोहरे के सहायता करबो। अगर तोहरे दृढ़ खड़ा होई नहीं परबा तो मोर सहायता करे से कोई फायदा नहीं। हालेलुया, हालेलुया। दृढ़ कहला। प्रेज the Lord. मैं दृढ़ करबो तोहरे के, एकदम मजबूत करबो, पुख्ता करबो। हालेलुया। पक्का बनाबो। प्रेज the Lord. तोहरे के मन पक्का होए चाहिए। हालेलुया।